राम राम भाई, सारयां छोटे बड्यां नै मेरी ओड़ तै राम राम। आज है मावस, देखो म्हारै मावस की रोटी ले चाली, तलै बासी रोटी है, गां नै दे आऊँगी। एक बार ताजी पाणी ले लूँ और धर के फोन। ताजी पाणी ले लूँ फोन। बस के उस मोड़ पे। आज बोणी तो थी बाहर, पर काल सांझ नै बूंदाबांदी सी करके लकड़ी लुकड़ी बे गया। मन्नै बणाई आज गैस पे। और चलो, इब मैं ला दूँ एक बार दादा की जोत। बाहर बगड़ में है मड्ढी, दूर ना जाणा, सौरभ माड़ा खेत में था होगा भारी। काम सारा करके जब नहाई, नहा के फिर चून बेया, चून बे कर रोटी बोई। देखो, यो हमारा दादा और मैं 2 मिनट डट जाओ, मैं एक बार जोत ला दूँ, जोत लाए पाछे तुमने मिलती हूँ। फोन धरण का किते सै कोन्या ना, तो मैं धर भी देंदी। लो भाई, मन्नै ला दी है जोत और रोटी दी है प्लेट में धर, और बाकी दादा नुहा के बाकी का पाणी घाल दिया पतीले में, और एक बार मैं गां की ओर दे दूँ, सबके म्हारै आड़े है। और आज ना उठा, ना तो कटिया तार के धर दे थी। ले। अगली खा लिया कर आराम तै। ले बण, ये कटड़ी तै दे दी। मैं तो मका भाई फोन पड़ गया, पड़ गया तलै मुंह में टूक। फिर एक किस्मत में थी, लो भाई पुचकार दूँ हूँ गां नै, गाय माता नै पुचकार दूँ हूँ। कल बूंदाबांदी सी हुई थी, चलो भाई के मैं दिखा दूँ तुमने। ये देख्या सारी घिया की बेल, एक या देख्या, एक या देख्या, ये कही थी मन्नै घिया की बेल बोई है। या करेला की मेरी चालू होगी, बाकी की तो आड़ै घणी तोरिया की जामी पाऊंगी। क्यों ये चाल पड़ी सुथरी, कुछ आया हमारी गाल में, नून गया है, वो गया, टम्पू सा है, के है। देखो ये घिया की रुए पेठे की नू बूंद मारता रहेगा तो ये तोरी घिया की सारी चालू हो जाएंगी। और जो होगा हो जाएगा भाई, चमासे में देखी जाएगी, जो होगा और जो ना होगा। चलो एक बार करूँगी सौरभ धोरै फोन, देखो नू कहे मन्नै और रोटी दे दे। और काम कते दादा कान्ही तै लिकड़ना है, डोली और माचिस ठाऊंगी। बस बैठ जाओ इब। लो, तुमने ये भी दिखा दी, करेला की बेल म्हारी ये भी चाल गई है, बढ़िया करेला की बेल चाल गई, ये भी देखो। थोड़ी साटी पाड़ दो, कीड़ा ना बणागा, पर वो चालू होगी है सारी। ला दी है जोत, बण्या मेरा काम। सबतै पहला दादा और गाय जमाई है। मैं तो रोटी खाऊंगी 1-1:30 बजे के लोग। एक बार तो जाके ल्याऊंगी सीत, सीत ल्याणा भी जरूरी है। आगे आगे सारी दुनिया छोड़ के बाबा। तो भाई, मन्नै ला दी है, कर दिया सारा काम घर का, रोटी टुक्का, पोचा, झाड़ू, मतलब मन्नै सारा कर दिया। ये बैठ के पीऊँगी एक गिलास पानी आराम तै। आज के बणी, आज मैं वारी उठी थी, वारी उठी थी तो मैं पाणी ना पीण पाई। वारी तै ना उठी, आँख तो मेरी 5 बजे खुली थी, गेल गेल सौरभ उठ गया, फिर उन्नै चाय बणा दी। तो चाय बणा दी तो मेरी गेल के बणी, आज मन्नै बिना पाणी पिए चाय पी ली। बिना पाणी पिए चाय पी ली, धे उल्टिया, धे उल्टिया, धे उल्टिया, पागल बणा दी। मेरी आदत है तड़के दो गिलास पाणी पी के डांगरां में बड़ना, डांगरां का न्यार फूस करना, गोबर घालणा, ठाण धोणे, भैंस नुहाणी। इतणा हांड फिरूँ, इतणा हो गया वो पाणी हजम, हो जा हजम। फेर पीऊँ दो घूंट चा। तो आज मन्नै कती आँख उघड़ी, इतणे मेरी बेड पर चा दे दी छोरे नै। तो चा पीते ही धे उल्टिया, धे उल्टिया लागी। अर मैं पी ल्यूँ हूँ पाणी। अर एक बार ल्याऊँगी कमला की तै सीत। सीत तो ल्याणा पड़ेगा, ल्याए बिना तो काम चाले ही कोन्या। यो गर्मी का टेम सही बजा री म्हारी तो तान, दूध तो उनका भी नहीं होता, पर 3 किलो दूध लिया हुआ, दो आदमी हैं लोग लुगाई। तो मन्नै तो डोली भर के सीत की मिल जा है, उनकी भी बाज जा है, मेरी भी बाज जा है। अरे मैं पी लूँ हूँ पाणी, आ जाओ भाई पी लो पाणी, देख सको हो पाणी है। आधा गिलास ही पी लूँगी, आधा गिलास कमला के जाते पी लूँगी, सीत लेण जाऊँगी। और फेर आण के थोड़ा और पी के भैंस्यां नै बांध जूट दूँगी। एकदम तै तो मैं आऊँ ना, ये अंजलि के सूट देख आऊँगी, अंजलि तै पूछूँगी कौन सा कौन सी का है, कौन सा कौन सी का ना है, ये पूछ के ना फेर सामने देख आऊँगी, देख के ना। यार, कल आए थे, उनका पापा ले आया था। मिलते हैं भाई थोड़ी सी देर में। देखो भाई, दिन के बज रहे हैं 2 अर भैंस्यां नै लाग रही हूँ नुहाण। बहुत खुभात करूँ भाई, वीडियो बनाऊँ, गेरूँ, बहुत बहुत खुभात करूँ हूँ। और लाइक और शेयर कर दिया करो, कुछ नहीं जाता है। और भी वीडियो देखो हो, मेरी नेट जा है, मेरी वीडियो पर नेट ना जाता भाई, थोड़ी ये बनाऊँ हूँ। देखते रहा करो, थारी भाण की बेटी की वीडियो में देखते रहा करो। भाण भी लागू थी, बेटी भी लागती होंगी, तो मेरी वीडियो नै देखते जाया करो। इतनी खुभात। अर घाम देखो भाई कितना भुंडा है। एसी आले कमरे में तो लिकड़ के, यो तो भाई देखो हमारा काम है, और तो भैंस नुहाणा भी हमारा काम है भाई। यो तो वा बात है, दूध के स्वाद में हम भैंस ले रहे हैं, तो नुहावां भी हांगे और तमने दिखावां भी हांगे। और भाई खेत का मैं नू नहीं दिखाण पाती भाई, खेत में मैं जाण नहीं पाती ना, तो खेत की भी दिखाया करती पहला तो। और मेरी वीडियो अच्छी लागे तो लाइक और शेयर कर दिया करो। और आनंद आ रहा है दोनों नै, तीनों माँ बेटियां नै। या मेरी बाछड़ी है, रोटी राटी दे दूँ भाई, किसका हांडा रोटी देते। आज जमाना नहीं है भाई किसे का बारणा जाकर रोटी देण का, या सच्चाई है। किसे का बारणा जाकर रोटी देण का कोई जमाना नहीं है भाई। और चौथ ऐसे करते हैं, देखो कति मेहंदी बरगे कोरी खा है कटी कटी जवार, मौज ले रही है, आनंद ले रही है खा खा के। आज दिन है, मौसम ठीक हो गया, बाळ तो चालै पर थोड़ी चालै है, बाळ तो चालै थोड़ी चालै पर आग पड़ै घाम की। देखो दिखता होगा तुमने। तो फिर मैंने सोची चल भाई अपनी भैंसां नै पाणी प्या आवां और नुहा दी, पाणी प्या दी। पाणी तो इब हो रहा इसा खा है, काचा काचा कम में पीवा है। तो ये सांझ नै आज मन्नै भरोटे भी ना काटे हैं, एक जी करै तू काट दे, एक जी नू करै तू सांझ आली में काटिए, पर मैं सोचूं हूँ सांझ आली में तो मन्नै घणे काम हो जा हैं। और मींह का भी भरोसा नहीं, कल भी बड़बड़ा गया एकदम, पर आया तो जिसा करते भी नहीं गया। जो वाए बात जिसी करे है, एक बसीड़त करके उल्टी भुगती ल्या दे है। तो मैं सोचूं हूँ भाई, एक भरोटा ही मैं काट दूँ, और बाल तो बढ़िया चल रहे हैं मैं, पर एक भरोटा काट दूँ और फिर एक बार 2 मिनट जाल तले खड़ी होकर देखूँगी। तो मन्ने लागे के बढ़िया काम देख आऊँ मैं पहला, पाछे काटूँगी भरोटा। हाँ, बाल चल भाई बढ़िया, एक भरोटा काट दूँ, फिर तीनों माँ बेटा ने, भैंस ने आड़े और माँ बेटी उन बाछड़ी ने काटड़ी ने बांध दूंगी आड़े, और सांझ ने 7 बजे पाछे पाछे बांधांगे, लाइट आए पाछे भीतर। और इतना आड़े बाहर बैठी रहूंगी, लाइट का तो टेम हो रहा है, जागी 3 बजे चली जागी लाइट, तो फिर मरती फिरेगी। एक बार काट लूँ भाई यो भरोटा, एक का काटूंगी और एक काटूंगी सुबह। तो मिलती हूँ बाबा की दया तो थोड़ी सी देर में, एक बार काट लूँ। ये दी मैंने सानी, एक भरोटा काटा है कि राख दिया है, काटूंगी तड़के कि वहीं पड़ जाएगी, सांझ ने भीतर बांध दूंगी जब। और काट के सानी मन्ने काढ दी भैंस। इब ये देख कितनी बढ़िया बाल चल रहा है, इब ये आड़े बैठी रहंगी, इब ये आड़े बैठी रहंगी तीनों। वो कूलर की टेक पे बाल लागे थी, पर ये बार आराम ते बैठी रहंगी। मेरा काम गया बन, इब सांझ ने वारी लागूंगी काम। सोहर बाण की बाट है, बस सोहर बा जाओ बस, फिर अपना आराम करांगे माँ बेटा। आराम तो जब के कर रहे हैं खर, पर इतना डांगरा का काम नहीं हो लेता ना। देखो मेरी पाइप भी चल रही है, गोबर की हेल भी धरी है, तो मेरी ठाणा में देखो थवाए बन्या। तड़के सौरभ चला गया खेत में, और माड़े हाथ से धो लूँ। अरे क्यों रे, सौरभ चला गया खेत में, मैं चली गई सीत लेण, फिर सौरभ आया इतना मैं पाई ना, तो ये भी हेल पड़ेगी सांझ ने। उठेंगे तोड़े मेरी सुन सुन के ने पायल की खुड़के, पाँव उठेंगे तोड़े। मैं भाई, मेरी नो बहुत कसूती हूँ मैं। मतलब मेरी आदत या है, मेरा माड़ा भी किते खुड़का दुड़का हो जा, मैं साइड लिकड़्या करूँ बाहर। या मेरी खास आदत है भीतर में। मैं खुड़के दुड़के ते डरया ना करूँ। हंगामा होगा उदन देखी जागी, पाछे तो हो गया तो बेशक तै ना, डरण आला मैं तो सूं नी। और अड़े सौरभ का कूलर चल, और ईब भाई, ईब खाऊंगी मैं रोटी। देख ले, दिन के 2-2:30 का टेम हो गया, ईब खाऊंगी रोटी, ना तो इतनी मैंने कुछ नहीं खा लिया था, कुछ भी। ये भाई तीन रोटी लूँगी, भूख लाग रही कड़ाके की। भैंसा ने नुआ के, प्या के और उनके ठिकाना बांध के जब रोटी खाया करूँ। और इब सौरभ आ जाएगा, सौरभ भी खा ले, मैं रोटी खाऊंगी, इतना आ लेगा मेरे ख्याल ते। जोर की हाण लिकड़ गया, फोन दे रख्या है ठीक करना, फोन दे रख्या। जब फोन फान लेण चल्या गया तो माड़ा वारी सी आओगा, ना तो टेम पा लेगा। अरे मैं घाल लूँ अपना सीत, सीत घाल लूँ, राजा बन भाइयों खा लो रोटी। और थोड़ा ले लूँ अचार, अचार भी मेरा फ्रिज में रह है, कदे तम न्यू सोचो ना। देखो ये मेरा अचार, सौरभ तो अपनी चटनी बना रहा है गंठा की, और मैं खाऊंगी अचार गेला। लो भाई, आ जाओ बाण भाइयों, खा लो। और जी लिकड़न हो रहा गर्मी में, पसीना देख सको सारी देही पे, इतना करड़ा पसीना रहा हूँ। तो मैं नहाऊँ और नहाने जी कर रहा था मेरा, अब नहा लूँ, पर मेरे एक तो बाहर लत्ते नहीं थे, एक फिर मैं इसी हो जाऊंगी 2 घंटा पाछे, 7 बजे लाइट आओगी ना, जब भैंस्यां ने नुहा नुहा के न भीतर उल्टी बांधूंगी ना, जब नहाऊंगी धोऊंगी। इब तक कमरा सीला है। मिलते हैं थोड़ी सी देर में। भीतर बड़ते ते इसा हो जा, सर पर तै लत्ते ना फेंक दे, गर्मी इतनी करड़ी है। मिलते हैं आगे, जो कुछ काम करूँगी वो दिखाऊंगी तमने।